बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, सबका पहिरियों मुझो यूट्यूब चैनल ज़रूर सब्सक्राइब कंदा ऐं बेल आइकन खे क्लिक कंदा। जी तो दोस्तों, अॼु असां तव्हांखे इहो ॿुधाईंदासीं जेका सिंध जी मशहूरु टिकटॉकर रुबी अली जेका केटीएम ते कमु कंदी हुई ऐं केटीएम ते कमु कंदी आहे, उहा रुबी अली अॼु घटिया टिकटॉक वीडियो ठाहे करे फेसबुक ते, टिकटॉक ते, इंस्टाग्राम ते हर हिकु पेज ते हुन वीडियो अपलोड कयो आहे। तव्हांजे साम्हूं वीडियो ही हले पई, लाइव ॾिसो पिया। जेका रुबी अली केटीएम ते प्रोग्राम कंदी हुई यादगिरी जा, त रुबी अली इहो कमु ग़लति कयो आहे। तमामु घटिया जेका वीडियो ठाही अथई, इहो बिल्कुलु ग़लति करे रही आहे। जेके पाकिस्तान में छोकिरियूं नई जॉइन रहनि पियूं, उहे बि रुबी अली खे ॾिसी करे इहे कमु कंदियूं। इन जे करे असां रुबी अली खे रिक्वेस्ट कयूं था, प्लीज़ अहिड़ा टिकटॉक वीडियो तव्हां न ठाहियो। तव्हां ग़रीबनि जी हेल्प कयो, तव्हांजा लखे फॉलोअरनि, मिलियन में फॉलोअर टिकटॉक ते, यूट्यूब ते, फेसबुक ते तव्हांजा हर सिंध में, हर पाकिस्तान में परस्तार ऐं फैन आहिनि। इन जे करे असां हीअ वीडियो ठाही आहे त हीअ वीडियो रुबी अली ताईं पुॼायो। प्लीज़ तव्हांजी वॾी महिरबानी थींदी, जेके सिंधी भाइर आहिनि, उर्दू भाइर आहिनि, असांजी वीडियो जेके ॾिसनि पिया, त असांजी वीडियो रुबी अली ताईं पुॼाई वञे ऐं उनखे ही सम्झाइण जी वीडियो ठाही आहे त प्लीज़ अहिड़ा टिकटॉक वीडियो न ठाहियो, अहिड़ा घटिया वीडियो न ठाहियो। तव्हांखे ॾिसी करे सिंधी कल्चर ख़राबु थो थी वञे ऐं टिकटॉक जी जेके छोकिरियूं नई जॉइन निकिरनि थियूं, उहे बि तव्हां जहिड़ा कमु करनि थियूं। तव्हां त हिकु सुठी इंसान हुयो, जेके केटीएम ते प्रोग्राम कंदा हुआ, यादगिरी जा फ़नकारनि सां गॾु रहंदा हुयो। अॼु तव्हांजो उहो ईमान मरी वियो आहे। हीउ जेको तव्हां ईमान शुरू कयो आहे, हीउ जेको तव्हां कल्चर शुरू कयो आहे, इन में अवाम ख़राबु थी सघे थी। इन में जेके सिंध जा छोकिरा आहिनि, छोकिरियूं जेके, उहे बि ख़राबु थी सघनि था। तव्हांखे ॾिसी करे हू बि अहिड़ा प्रकार करे सघनि था। पोइ इन जे करे मां तव्हांखे हथ ॿधी चवां थो, प्लीज़ अहिड़ा वीडियो न ठाहियो, अहिड़ा वीडियो डिलीट करे छॾियो। छो त तव्हांजा लखे परस्तार आहिनि सिंध में, पूरे पाकिस्तान में, मतिलबु जेके तव्हांजा फैन आहिनि, परस्तार आहिनि, तव्हांजा वीडियो ॾिसंदा आहिनि, तव्हांजा वीडियो लाइक कंदा आहिनि। ऐं ईअं बि न, असां बि तव्हांजा वीडियो ॾिसंदा आहियूं, असां बि लाइक कंदा आहियूं, असां बि तव्हांजा फैन आहियूं। असांखे इहो ॾुखु पहुतो आहे जेको तव्हां हीअ वीडियो अपलोड कयो आहे फेसबुक ते। इन में असांजी दिलि टुटी पई, इन जे करे असांखे ॾुखु थी पियो तव्हांजो, त अहिड़ा वीडियो तव्हां छो था भरियो, अहिड़ा वीडियो माण्हुनि ताईं न पुॼनि। त प्लीज़ इहो बहितरु आहे तव्हां सुठो कल्चर कयो। अगरि असांजी ग़लती हुजे त असांखे माफ़ु कंदा ऐं असांजे यूट्यूब चैनल खे तमामु ज़रूरु सब्सक्राइब कंदा ऐं दोस्तनि ताईं शेयर बि कंदा, जीअं त रुबी अली खे ख़बर पए त असांजा परस्तार केतिरा आहिनि ऐं केतिरा असांजा फैन बि आहिनि। इन जे करे प्लीज़ तव्हां भाइरनि खे मां रिक्वेस्ट थो कयां त मुंहिंजी हीअ वीडियो अपलोड ऐं रुबी अली ताईं तमामु जल्दी पुॼायो ऐं हिन वीडियो खे। ऐं इहा ॻाल्हि बि आहे, मुंहिंजी जेका वीडियो ईंदी यूट्यूब ते, फेसबुक ते, उहा बि तव्हांखे ॾिसणी आहे, उहा बिल्कुलु मिस न करणी आहे। ऐं मिलंदासीं तमामु जल्दी अॻिले वीडियो सां गॾु। अॼोकी वीडियो इहा रुबी अली जे लाइ हुई, त प्लीज़ अहिड़ा कमु न कयो, सुठी इंसान बणिजो, घटिया कमु न कयो, इहे घटिया टिकटॉक न ठाहियो। प्लीज़ तव्हांखे रिक्वेस्ट आहे।